जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल मा। संगवारी हो, उम्मीद करता हूँ आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो। त ना मैं अभी जस्ट अभी नहीं उठा, थोड़ा मोला हो गए, लगभग आधा घंटा हो गए। अउ मैं उठे ना, थोड़ा देर में गुड़िया उठ गए अउ रोवत हवे आज। तेल में ना फुग्गा ल धर के खेलावत हो। क्या आंसू आ गए? कर मुंह ना छाला हो गए संगवारी हो। ज्यादा दवाई ववाई पियाई चलथे ना थन, इसने छोटे कर छाला हो जाथे, गर्मी जैसे कर देथे, तो ओकर वजह से परेशान है। मोला भी खांसी आत हवे। तो संगवारी हो, अभी मैं ह ना खाना बनावत हाबो। ए तरह गुड़िया के खिचड़ी चढ़े हे, अउ इम डाल दहूँ आलू उबले बर, मतलब खिचड़ी के साथ साथ ये हो जाई, बनाहूँ आलू पराठा में। अउ ए तरफ बनत हे मोर सब्जी, बरबट्टी आलू के सब्जी बनत हे संगवारी हो। ये देखो, लटके जैसे होत हे। और साथ ही साथ ना आज गुड़िया के लिए ये जो रेडी टू ईट मिलथे ना, ओला बना दे हो। अभी खाही कहिके ओला ना ज़्यादा रेडी टू ईट सूट नहीं करे, फिर भी बीच बीच में थोड़ा बहुत देहूँ ऐसे करके बना दे हो। और खिचड़ी ला अभी टाइम है बने बर, तब यही खा ली अभी, काबर कि ना वो अभी अभी नहीं खावत हे ढंग से। पूरा ओकर वजन है ना एकदम घटे जैसे होत हावे, मतलब तबियत खराब वैसे टाइप से चलत ना, बीच बीच में कुछ ना कुछ, कुछ। अभी मुंह में ओकर छाला हो गिस हे, अब हेबेच भाई, अच्छा से ठीक ही नहीं हुआ है। तो ऐसे पतला पतला चीज एकदम काली, मतलब दिन भर कल दलिया खा, एकदम पतला से बनाए रहो, ऐसे थोड़ा खा सके ऐसे टाइप के। और मतलब ठीक रहथे ना, तो थोड़ा हे टाइप के बनाता हूँ, गाढ़ा थोड़ा हे टाइप के वाला। फिर अभी एकदम ऐसे पतला पतला देवत हो, ताकि ओला खाए में आसानी होए। तो संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मैं नहा के आ गए हूँ और भी आ हो, और गुड़िया रानी हा खेलत हावे, ओकर दादा पकड़े हे ता। तो ओकर दादा रिस तब तक मैं नहा डलो, नहीं तो कोई नहीं रहे ना, ता नहाए बर हो जाथे मोला लेट। और ओला नहीं नहला हाँ अभी जल्दी, एकदम जल्दी नहीं नहा हाँ, अभी 8:30 बजे तक, कम से कम 9, 10, 9:30, 10 बजे ऐसी नहलाता हूँ। भले गर्मी दिन आ गए, लेकिन लइका है ना, तो एक लेट से ही नहलाता हूँ ओला। तो संगवारी हो, मोर गरम गरम आलू के पराठा, नहीं बेटू, गरम है बेटा, तो लिए ये वाला बना, चल इसको खेल, चल इसको खेलो। ये वाला काशवी के लिए बने है, और ये पराठा मोर बर तीन ठो बना हो आलू पराठा, और ये थोड़ा सा मसाला बच गई सो, और गुड़िया के पापा खा के निकल गए हाबे अपन। अरे अचार ला पकड़ ले रही, हाँ, नहीं पकड़ते ना कजू, नहीं पकड़ते बेटा। तो संगवारी हो, मैं ना अभी ये जो परसों मेला गए रहो ना, तो वहाँ से मिठाई ला रहो, ते अतना से बचे है, त एला खाए बर बैठो। और अभी वो है दोपहर के टाइम 1 बजे है, और गुड़िया सोए हावे। तो मैं खाली पीली हूँ, तो मोला लागत चिकन झट। संगवारी हो, ये मेला मड़ई में ना, ये वाला मिठाई ना मोर फेवरेट है ये वाला। भले ऐसे मिठाई दुकान जाके दूसरा ले लूँ, तो अधिकतर मेला मड़ई में बहुत अच्छा लगता है मोला ये वाला मिठाई। गुड़िया सोए है संगवारी हो। तो अभी का करूँ, बहुत गंजर आवा है। बाहर तरफ भी नहीं जा सकूँ, अब्बड़ धूप। बैग पर निकले रहो, कपड़ा निकाले बर अब्बड़ हे लागिस हे। आप मन व्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गए, और शाम के नाश्ता चलत हे मोर बेटू मन के, रूही के और मोर काशवी खावत हे दलिया। दलिया बना हो अभी, ज़्यादातर मैं शाम को दलिया, नहीं बेटा उसको मत खा, ए काशवी नहीं खा, निकाल उसको, देख गंदी लड़की है रे, नहीं पकड़ते, नहीं रूही, नहीं पकड़ते ना, निन्नी को बता, आजा आजा आजा, इसको खा, ए दे, दलिया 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 दलिया, नहीं, नहीं बोलो। तो संगवारी हो, सुबह के टाइम हो गे हावे, अउ मैं पकड़े हूँ आज चाय। चाय पियत हों। पापा ला चाय पियत देखे हों ना, तहन महू ल पिये ल भइस हावे, तहन बनाए हवों अदरक वाला। बिना अदरक के लाल चाय हरे, मजा नहीं आए ना। लाल चाय चाहे दूध चाय रहे, बिना अदरक के स्वाद नहीं आए। अउ भले अगर अदरक नहीं रहतिस ना, तो मैं पीतेंव भी नहीं। अउ अदरक हे तो मजा आथे चाय के संगवारी हो। तब सुबह सुबह तो मोर खाना बनी रहथे संगवारी हो। तो अभी ना खट्टा भाजी बनाहूँ ना, तो एकर कुकर में दाल अउ प्याज ला पकावत हवों। तो बस अभी वही ला चढ़ाए हों, फिर चाय वाय पी के ना चूल्हा जलाहूँ। अउ ओला पकत थोड़ा टाइम लगही ना, तहन ओकर बाद भाजी ला वो करहूँ, भूंजहूँ। खट्टा भाजी बनात हों त जी, त पहली चाय पी लेथों। एक कन निकाले हों, ज्यादा कन नहीं निकाले हों, आधा कप ले अउ कम। अउ माँ सुबह सुबह एदे करना, खत्म हो गे एक झन ना, इच कर बाजू घर में, त मतलब बाजू घर में नहीं, अब ए पार तो हमरेच फैमिली हो जाथे, ओकर ऊपर वाला घर में एक झन खत्म हो गे। का मानबो, शायद दादा, बड़े पापा, बड़े पापा। त मतलब थोड़ा ए हो गे रिहिस हे, बूढ़ा हो गे रिहिस हे, हाँ। त उही तरफ गे कर पापा मन ह। अब मोला खाना ला बनाए ला पड़ही संगवारी हो, त बनात हों अउ पहले चाय पी लेथों, चाय के मजा। अच्छा नहीं बने। अब ना शक्कर कम हो गे। अब मैं शक्कर ला कमेच डालथों, लेकिन अदरक ज्यादा हो गे अउ शक्कर कम हो गे। अब चेंज करूँ पहले, नहीं पियों। तो संगवारी हो, फिर से चाय बना के आ गे। अउ ना चाय बनात बनात सोचत रहों, अउ जो खत्म होय तेल का मानते, तब बड़े पापा नहीं कहान दादा कहते। अब बातचीत मतलब ओकर संग नहीं करबे, ओकर मन संग सब झन संग करथन, बड़े पापा, मोर देवर, हे, ओकर मन संग, ननद। एकदम मतलब फैमिली जैसे आना जाना होथे ओकर मन का, लेकिन वो जो खत्म होइस ओकर संग में हम बातचीत नहीं करे हों ना, त मतलब याद भी नहीं आत कि का मानबो ऐसे करके। देखो सही के, लेकिन नहीं वो कर दे हों। अउ तब आज फिर से छट्ठी हे हमर इसने, एहे में पांघर इसने एहे में परिवार में मतलब, त माँ ह तो वही तरफ जही शायद। त चलो जी, पहले चाय के मजा ले लेथों मैं ह। अभी गुड़िया मन सोए, दोनों झन गुड़िया के पापा गुड़िया। अब आज तो पता नहीं वो काबर एकदम बार बार रोए रोए, जैसे बीच बीच में उठ उठ के कुछ लगत रहिस कि गर्मी लगत रहिस, और का तो मोर समझ नहीं आइस हावे। तभी ना पकड़ के ओला सुलाए हों, तब निकले हों रूम से, तब काम करे के स्टार्ट करे हों अपन में, हाँ। तो संगवारी, कई झन मन ऐसे डालथे या वो पी डालथे, तो वैसन मैं नहीं पी सकों, एकदम गरम गरम। तो ये वाला टेस्ट करके देखता हूँ। डालो शक्कर, लेकिन आज के अच्छा से नहीं बनना रहिस, तैसे लागत हे चाय ह। ठीक लागे अभी का थोड़ा से, लेकिन मोला जिस टाइप की चाय रहिस, जिस टाइप की चाय पीना रहिस, वैसन नहीं बने। वैसे तो मैं ठीक बनाथों, लेकिन आज चलो, लेकिन पी लेथों थोड़ा, ठीक हे। ओतिक देर के एकदम पचर्रा टाइप के अजीब से लाग रहिस हावे। शक्कर एकदम कम हो गे रहिस ना, वो भी शक्कर डालो तो थोड़ा मेंटेन हो गे। संगवारी हो, मैं चाय के मजा लेवत हूँ। अउ कैसे लगिस हावे व्लॉग ह? अच्छा लगिस होही त लाइक कर दो, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो, जे मन नहीं करे हो मन ह। तो चलो मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में।